मुखिया भूपेश बघेल प्रदेश के गोपालक अउ गोठान संचालन करइया महिला समूह मन ल दिहिस 2 करोड़ 92 लाख रुपया के सौगात। समूह अउ गौपालक मन के खाता म ऑनलाइन करे गइस राशि के हस्तांतरण। प्रदेश म विदेश यात्रा करके वापिस लौटे 44 लोगन हो गए हे गायब। रायपुर शहर म अब तक विदेश यात्रा ले 180 लोगन आए हे वापिस, 75 हे नेगेटिव अउ 61 के रिपोर्ट के हे इंतजार। उहें 44 लोगन के अब तक नइ मिले हे कोनो जानकारी। बलौदाबाजार जिला के उप जेल म विचाराधीन कैदी के होइस मौत। जेल प्रशासन मामला के करत हे जांच। देर रात कैदी के तबीयत खराब होए ले कैदी के होइस मौत। जेल भीतर कैदी के मौत के खबर से पूरा जिला म मचिस हड़कंप। गौरेला पेंड्रा मरवाही जिला म अब 50 प्रतिशत उपस्थिति के संग ही स्कूल के होही संचालन। स्कूल म लइका अउ प्रिंसिपल के कोरोना संक्रमित होए ले चिंतित जिला प्रशासन ले जारी होइस आदेश। रायपुर म नवा बस टर्मिनल शुरू होए के बाद दूरी बदले के कारण बस संचालन के समय म करे गइस आंशिक बदलाव। दूरी के हिसाब से करे गए हे 10 से 15 मिनट के वृद्धि। मुंगेली म चोर मन के हौसला दिखत हे बुलंद। एके रात म दू पुलिस कर्मी मन के घर म चोर मन करिन सेंधमारी। पुलिस के घर म चोरी होए ले सुरक्षा ल लेके उठत हे सवाल। Most Improved State in Environment category म छत्तीसगढ़ ल मिलिस प्रथम पुरस्कार। इंडिया टुडे के सीनियर एसोसिएट एडिटर राहुल नरोन्हा दिहिस मुख्यमंत्री भूपेश बघेल ल पुरस्कार। ओमिक्रॉन के खतरा के बीच न्यायधानी बिलासपुर म डायरिया पसारत हे अपन पांव। 17 मरीज के करे जा चुके हे पहिचान। चार लोगन के हालत हे गंभीर, जबकि दू के जा चुके हे जान। कोरबा जिला म धान लुए बर खेत गए महिला ऊपर भालू ह करिस हमला। हमला करके भालू ह महिला ल करिस गंभीर रूप से घायल। घायल महिला के अस्पताल म चलत हे इलाज।